तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है। जी नमस्कार, कैसन मानी रहुआ सब, उम्मीद करता नहीं अच्छा हो। कब हम बता दी भैया कि पावर स्टार पवन सिंह के जौन रीमेक गाना बा, जैसे कि एमे हिंदी भोजपुरी दोनों मिश्रित गाना बा। एक गाना के लिखे वाला रोशन सिंह विश्वास बाड़न। बहुत ही बेहतरीन गाना आयल बा भाई। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं, माने हिंदी आ भोजपुरी दोनों मिश्रित गाना बा। अब बहुत ही बेहतरीन गाना के मतलब क्वालिटी बा। बता दी कि पावर स्टार पवन सिंह और कल्पना पटवारी जी दोनों जाने मिल के गोले वालो, बहुत ही अच्छा लागता गाना। प्रियांशु सिंह के म्यूजिक बा। तरह सब बहुत दिन से इंतजार करते रहनी है, बहुत दिन के गाना रिकॉर्ड करके रख रहा। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं, पावर स्टार पवन सिंह भाई नाम है। आ देखी हिंदी गाना भी गावत रहे नु। तुझे ना देखूं तो प्यार, माने एक के हिंदी या भोजपुरी दोनों मिक्स बा। एक के प्रॉपर हिंदी ना कहल जाए, लेकिन जो हिंदी वाला लिरिक्स के लाइन बा तुझे ना देखूं तो चैन, माने का वाह वाह वाह, क्या माने जबरदस्त गाए हैं भैया। देखिए इसीलिए ना कहते हैं कि पावर स्टार पवन सिंह के पास वो चीज है जो और सभी लोगों के पास नहीं है। हैं लेकिन माने खातिर केहू तैयारे नहीं खे, केहू माने खातिर माने रथिए नहीं खे। यही गाना के अगर हमारे धुरंधर भैया तक कैसन गैले रहते, अगर गैले रहते तो जगह हम शुरू में गौनी है ओकरो ले घटिया। काहे कि हिंदी गाना भैया गावे खतरा क्वालिटी चाहेला। हिंदी गाना जब होला ना तो वाह। एक और बात करी भैया वीडियो के, वीडियो क्वालिटी देखी एकदम बुझाता जब मूवी टाइप के माने क्वालिटी दिहल गइल बा। पावर स्टार पवन सिंह यही सब कुली से जानल जाला भैया। बहुत माने बहुत ज्यादा अब ऐसा ना पावर स्टार पवन सिंह मेहनी गायकी करे के कह दी तो एकदम मैंने चार चांद लगा दिए हैं। प्रियांशु सिंह के म्यूजिक की बात करी तो तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं, बहुत ही बेहतरीन बनैले वालो। आई गाना जौन बा की गाना ई सब गाना अमर है, ई सब गाना रही। पावर स्टार पवन सिंह ए टाइप के गाना ऐसा ऐसा गा दिले बड़े नु भैया, जौन के रुके के बा, ई सब रुके वाला गाना हो। तो रउआ सबके का विचार बा ये गाना पर जरूर बताएं। ये तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है। वीडियो के खूब ज्यादा शेयर करी, लाइक करी, चैनल के सब्सक्राइब करी। आप पावर स्टार पवन सिंह और कल्पना पटवारी दोनों जना मिल के गौले वालो, बहुत ही बेहतरीन गाना बा। रोशन सिंह विश्वास के लिखल बा। और वह सब जाके वीडियो देखी 11 बजे लंच पहला, बहुत अच्छा रिस्पॉन्स बा। खूब प्यार दुलार आशीर्वाद दी, चैनल के सब्सक्राइब करी, वीडियो के शेयर करी। मिलते हैं अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।